अज्ज मिगी तुसां कन्नै गल्ल करनी ऐ अतीत दे दब्बे होए एहसासां दे बारे च। जे असां एहसास दी आपूं गी कंट्रोल करने दिंदे आं, तां साढ़ी भावनावां साकी कंट्रोल करदियां न। शायद असां अपना जीवन निराशा कन्नै, बर्बादी कन्नै जीने पर जोर दिंदे हन। असां एहसासां पर यकीन नेईं करी सकदे। ओह् साकी सच्च नेईं दसदे, ओह् हमेशा बदलदे रैंह्दे हन। पर ओह् कदें बदलगे, आखी नेईं सकदे। इक सोच लेई के तुसां सोई जंदे ओ, कन्नै सवेरे जागने पर दूजे ही कुसै एहसास कन्नै होंदे ओ। आपूं गी पता ही नेईं होंदा कि केह् होएआ ऐ। सौंदे बेल्लै तुस आपूं हे, सवेरे जगने पर तुं'दा मूड बिखरेआ होंदा ऐ। समझ नेईं औंदा कि केह् होएआ। समस्या एह् ऐ कि असां स्हेई तरीके तो जानदे नेईं हन। असां चों काफी सारे लोक, लगदा ऐ, इत्थै केई सारे हन जिन्हां गी इस तरह दा एहसास होएआ, उस तरीके दा जीवन उन्हां केई साल गुजारेआ। कोई है इत्थै एहो जेहा? किन्ने लोक हन जिन्हां एहो जेहा कुछ नेईं कीता होगा? बहुत वधिया। ओह् शायद साढ़े आस्तै प्रार्थना करी सकदे हन। साढ़े जीवन च इन्ना झंझट ऐ कि अस अपने तरीके तो जीवन गुजारदे हन। साकी एह् चाहिदा कि साकी केह् एहसास होए दा ऐ, में उस बारै गलानी आं। मिगी चाहिदा, में सोचनी आं, मिगी एहसास ऐ। कुछ हफ्ते पैह्लां में इस पर सनेहा दित्ता हा। एह् तुं'दे बदलने आह्ला शरीर ऐ। जेह्ड़ा तुं'दा शरीर होंदा ऐ, ओह् तुआकी प्रभु दे बारे च कुछ नेईं दसदा, ओह् सारा आपूं दे बारे च दसदा ऐ। ओह् आपूं दे बारे च, मिगी एह् चाहिदा ऐ, में एह् सोचदी आं, मिगी एह् लगदा ऐ। कन्नै इस शरीरिकता गी अस आपूं गी कंट्रोल करने दिंदे हन। पर पवित्र रूह कन्नै जिन्ना असां उज्जवल होंदे हन, प्रभु असां च कम्म करदे हन। मसीह गी कबूल करदे वक्त कन्नै जिसलै साढ़ा नमां जन्म होई जंदा ऐ, साढ़े जीवन च कुछ अलग होने लगदा ऐ। हुन असां च जेह्ड़ी प्रभु दी रूह ऐ, उसी केह् चाहिदा ऐ, दस्सने लगदी ऐ। साकी अपने आस्तै केह् करना चाहिदा ऐ, कन्नै केह् नेईं करना चाहिदा ऐ। यूहन्ना 10:10 च, "चोर सिर्फ चोरी करने, चोट देने कन्नै खत्म करने आस्तै औंदा ऐ, पर यीशु गलांदे हन, 'में आया हां ओह्दे आस्तै।'" प्रभु दा शुक्रिया। "में इस आस्तै आया कि जिंदगी पाई सकन तुस, जीवन दा आनंद लए।" जे तुस जीवन च आनंद नेईं चुक्की सकदे, तां प्रभु की कृपा पाने तो चुकदे ओ। तुसां चों किन्ने जीवन दा ज्यादा आनंद चुकना चांह्दे हन? इक चीज तुआकी करनी ऐ, ओह् चीज सिक्खना कि एह् दबाव दा सामना कि'यां करना ऐ। सिक्खना एह् कि समस्या कन्नै कि'यां निपटना ऐ। कन्नै सिक्खना एह् ऐ कि उस तो हारना निं ऐ। तुस गलांगे, "में एहसास दा कुछ निं करी सकदा।" जायस, असां इस बारे च गल्ल करगे। साकी जिस तरीके दा एहसास होंदा ऐ, ओह् हमेशा साढ़े कम्म दा निं होंदा ऐ। जि'यां में गलाया हा, एहसास गैह्रा होई सकदा ऐ, ओह् अनचाहा होंदा ऐ, कन्नै जिसलै चांह्दे हन, उस बेल्लै छड़ी गै चली जंदा ऐ। 30 दिन च साकी इक्को ही विशे च 100 अलग-अलग एहसास होई सकदे हन। वॉचमैन नी गलांदे हन, भावना की विश्वासी नंबर 1 दुश्मन ऐ। ज्यादातर साढ़ा एहसास कन्नै साढ़ी भावना साकी जेह्ड़ा कम्म करना होंदा ऐ, उस तो दूर रखदी ऐ। मिगी एहसास ऐ, मिगी एहसास नेईं ऐ, मिगी चर्च जाने दा एहसास नेईं ऐ, तां में चर्च जांग। कुछ कम्म करने दा एहसास नेईं होंदा, कदी होंदा ऐ, कुसै गी गुजरे वक्त दा एहसास नेईं ऐ, कन्नै फिर जिंदगी च ओह् सारी गड़बड़ी पैदा होंदी ऐ। इस एहसास दा केह् करिए? केह् इस एहसास दा में कुछ करी सकनी आं? पैह्लें तां असां एहसास बारै कुछ नेईं करी सकदे। एह् बस साकी कदें-कदार अचानक मसूस होंदे हन, पर में दसदी आं साकी केह् करना ऐ। साढ़ी सोच बारै असां कुछ करी सकदे हन, साढ़े बोलने बारै असां कुछ करी सकदे हन, साढ़े बर्ताव बारै असां कुछ करी सकदे हन। में इक हैरानजनक करने आह्ली चीज तुप्पी ऐ, जिस कन्नै मिगी काफी मदद मिली ऐ। केई बारी मिगी गलत एहसास होई सकदा ऐ, पर में स्हेई गी चुनी सकदी आं। मिगी लगदा ऐ कि कुसै गी थप्पड़ मारां, कन्नै उं'दे आस्तै में प्रार्थना करना चुनदी आं, उं'दी हसाई सकनी आं, जाए के उन्हां कन्नै गल्लां करी सकनी आं, जिसलै कि मेरा शरीर कुसै भावना च है। कुलुसिया 3 च बाइबल गलांदी ऐ कि अपने उन्हां अंगां गी मारी देओ। तुआकी एह् जरा जेहा हिंसक लगदा होग, पर एहो जेहा गलाया ऐ, कुसै गी कि'यां मारना ऐ, तुस जानदे ओ। उन्हां गी खुआना नेईं। जिसलै असां शरीरिक कम्म करदे हन, तां असां उसी खुआंदे हन। हर बेल्लै साकी शरीर गी ना गलाना ऐ, कन्नै प्रभु गी हां गलाना ऐ, कन्नै शरीर गी उसदी हल्की जेही मिर्गी औने देओ। अपने छोटे बच्चेआं कन्नै तुस केह् करदे ओ, तां अग्गें जाई के उस चक्कर गी औने देओ। उस तो मेरा मन बदलने आह्ला नेईं ऐ। आपूं गी दया दी दावत देओ। आपूं उप्पर थल्ले होने देओ, आपूं गी बेबस होने देओ, एहसास होने देओ, तुस कुछ बी करो, पर पूरी तरह कन्नै बमार होई जाओ। एहो जेहा लगदा ऐ कि मन्नो उप्पर थल्ले, उप्पर थल्ले, उप्पर थल्ले, फिरी उप्पर थल्ले जाए दे हन, कन्नै फिरी में इसी खो-खो कन्नै तंग आई गेई आं। कन्नै में सोचेआ, मेरे जीवन च कुछ स्थिरता आनी चाहिदी ऐ, तां मेरे विचारां दे बारे च मिगी कुछ करना ऐ, कि'यां कि मेरे विचार मेरी भावनावां कन्नै गैह्रा रिश्ता रखदे हन। इ'यां ही तुं'दे बी, तुसां आपूं गी खरे मूड च सोची सकदे ओ, कन्नै बुरे च बी। इस दुनिया च होने आह्ली सब तो बिगड़ी जिंदगी मेरी ऐ। एहो जेहा बी तुसी सोची सकदे ओ, कन्नै चारों पासे दिक्खी के आपूं गी आशीषित जानी सकदे ओ, कन्नै प्रभु ने जेह्ड़ा तुं'दे आस्तै कीता ऐ, उसी जानी के तुस खुशी कन्नै म्हानता मसूस होंग। एह् तुसां उप्पर ऐ केह् सोचना ऐ। में जानी बुज्झी के वक्त निं लैना चांह्दी तुआकी मेरी कताब बेचने आस्तै। फिरी बी जे तुस मेरी बैटलफील्ड ऑन माइंड कताब निं पढ़ी होंग, तुआकी लोड़ ऐ पढ़ने दी। तुस अप्पू दे विचार अप्पू सोची सकदे ओ। ओह् तुं'दे दमाग च जेह्ड़ा कुछ होंदा ऐ, उस सारे दे बारे च सोचने दी लोड़ निं होंदी। जे तुं'दे दमाग च जेह्ड़ा ऐ, ओह् प्रभु दे वचन कन्नै सैह्मत निं, तां उसगी ठुकराई के जेह्ड़ा कुछ खरा होई सकदा ऐ, उसदे बारे सोचो। असां च कोई अपना मूड खराब कराना निं चांह्दा, जिस आस्तै कि बस 15 मिंटां दी जरूरत ऐ। जे अस कुस कोने च जाई के बेही जंदे हन, कन्नै अपने बारे च जेह्ड़ा कुछ खरा नेईं लगदा, ओह्दे बारे सोचना शुरू करी के फिर कुसै ने तुआकी कि'यां दुख पहुंचाया ऐ, लोकां ने बेइंसाफी कन्नै किन्ना बुरा बर्ताव कीता ऐ। अज्ज तो एह् सोचो, तुसां चों किन्ने सैह्मत हन, तां एहसास होना ऐ कि तुं'दे हत्थ च निं ऐ, पर साढ़ी सोच बारे असां कुछ करी सकने आं। साढ़े बोलने दे बारे च असां कुछ करी सकने आं। अस केह् बोलदे आं, ओह्दे बारे कुछ करी सकदे आं। कुसै इक चीज पर तुसां थोह्ड़ी देर आस्तै अटके जंदे ओ। मूंह बंद करना मुमकिन ऐ, कुछ बोलना चाहिदा ऐ। एहो जेहा तुआकी लगदा ऐ, पर इसदा मतलब एह् निं ऐ कि तुआकी गलाना ऐ। जीभ दे इस च मौत कन्नै जिंदगी दोए होंदे हन, कन्नै जेह्ड़े उसगी कम्म च लाना चांह्दे हन, ओह् उसदा फल पांदे हन। नीति वचन 18:21। एह्दा मतलब ऐ कि अस अपना आखर फल खांदे हन। कारण कोई असां बुरी गल्लां करदे हन, नकारात्मक गल्लां, निचले दर्जे आह्लियां गल्लां, उलझने आह्लियां, असां उ'नें अक्खरां दा सेवन करदे हन, कन्नै ओह् अक्खर साढ़े अंदर बसी जंदे हन, कन्नै साकी दुखी करदे हन। एह्दे बाद बी जे अस खरियां गल्लां करदे हन, कन्नै आभार दखाने आह्लियां गल्लां करदे हन, कन्नै प्रभु दे साढ़े आस्तै जेह्ड़ा कीता, इस आस्तै जे अस उं'दा शुक्रिया करिए, तां साकी खुशी मसूस होंग। तां तुस आपूं गी खरे मूड च सोची सकदे ओ, तुस आपूं कन्नै खरे जेहा मूड च गल्ल करी सकदे ओ, जां अस शायद साकी होने आह्ले एहसास दे बारे च कुछ नेईं करी सकदे, पर साढ़े कर्म असां अनुशासित करी सकदे हन। हाले तुसां चों केई लोक सोचगे कि ओह् आपूं गी कंट्रोल करी सकदे हन, पर एह् सच नेईं ऐ। कैंह् कि तुसां इक मसीह ओ, तां प्रभु ने तुआकी अनुशासन दा फल दित्ता ऐ। जे तुस सोचदे ओ कि ओह् आपूं गी कंट्रोल नेईं करदे, पर तुसां आपूं गी कंट्रोल करी सकदे ओ, तुस इक कैंडी बार गी अपना अधिकारी ना बनने देओ, कुसै आलू दे परांठे गी अपना अधिकारी ना बनने देओ। आमीन। तुं'दे अंदर दी रूह कन्नै अनुशासन दा फल बी, असां चों सारे लोक दुखी हन, कुसै बी तरीके तो। कोई चीज दा कुसै इक बंदे ने साकी दुख पजाया, जेह्ड़ा अज्ज इत्थै ऐ। जे तुस जवान बंदे ओ, ओह् होई सकदा ऐ तुसां पैह्ले तो ही परेशान ओ। जिल्ले तक तुसां 30, 40, 50, 60 साल दी जिंदगी जींगे, काफी सारे चोट पुजाने आह्ले वाक्य होंग, कन्नै काफी सारे वाक्य तुसां दबाई दित्ते होंग अतीत च, क्योंकि प्रभु जेहो जेही जिंदगी साढ़े आस्तै चांह्दे हन, असां जी सकिए, असां दुखी होंदे हन, तां शैतान उम्मीद करदा ऐ कि असां उत्थै ही रुकी जान, कन्नै अग्गें निं बधन। अस उत्थै रुकी के अपने घावां गी मरहम लगांदे होए, आपूं पर दया दा बोझ रखदे होए, दूजेआं गी दोश दिंदे होए, दुखी होई के, पागल बनियै, आपूं दा जीवन तबाह करियै, पर अस एहसास गी दबाई सकदे हन। अस दुखी होई जंदे हन। ओह् साढ़ा एहसास ऐ जेह्ड़ा साकी दुख पजांदा ऐ, कन्नै जे अस स्हेई गी चुनदे हां उस दुख च, तां एहो जेहा कोई शैतान नेईं जेह्ड़ा तुआकी जित्त तो दूर रक्खी सके अपनी जिंदगी च हमेशा। हुन मिगी यकीन करना ऐ, तुसें सुनेआ कि में केह् गलाया ऐ? मिगी यकीन करना ऐ जे अस स्हेई चुनदे हन जिसलै दुखी होए दे होंदे, तां तुसां गी कुसै गी माफ करना चाहिदा ऐ। जिसलै तुस काफी गुस्से च होंदे ओ, जे हल्ले बी तुसां गी दुख होए दा ऐ, तां तुआकी स्हेई चुनना ऐ। तुस एहसास दे मताबिक ना चलो। तुं'दी समझ च आई गेआ ऐ कि जे ओह् शरीर दा इक हिस्सा ऐ, पर तुसां उसगी आपूं पर हावी निं होने देना ऐ। तुआकी एहसास गी अपना ईश्वर निं बनने देना ऐ, उसदे अग्गें झुकना निं ऐ। असां गी बस उन्हां गी बस च करना ऐ, आपूं उं'दे बस च निं होना। कताब दे बारे च गल्ल करां तां में हल्ले इक दूजी कताब लिखी ऐ, नांऽ ऐ लिविंग बियॉन्ड your feelings. एह् चीजां तुं'दे आस्तै जरूरी हन, उन्हां गी पढ़ना, प्रैक्टिस करना ते प्रभु दे वचन द्वारा चीजां दी तरफ दिक्खना। जिंदगी बेकार ना करो भावनावां दे गुलाम बनी के। में कुछ निं करी सकदी, में काफी भावुक मनुक्ख आं, तुस नेईं ओ। तुसां नमां जन्म पाए ओ, प्रभु दे बच्चे ओ, पवित्र रूह कन्नै भरे दे होए ओ। तुं'दे अल अनुशासन दा फल बी ऐ। तुआकी इस तरह कन्नै निं जीना ऐ। असां सारे चुनी सकदे हन। तुसां चों किन्ने जानदे हन कि अस चुनी सकदे हन? तुस जानदे ओ कि चुनने दा हक सारेआं गी बराबर बनदा ऐ। मेरा भ्राऽ, जेह्ड़ा अज्ज इस दुनिया च निं ऐ, उसदी लॉस एंजलिस च मौत होई गेई ही, कन्नै ओह् बी कल्ली इक इमारत च। इत्थै में पूरी दुनिया च खुशखबरां सुनांदी आं, पूरी दुनिया च लोकां दी मदद करनी आं, पर उसदी मदद निं करी सकी। अस एहो जे कुसै दी मदद निं करी सकदे जिन्ना मदद पाने दा चुनाव ही निं कीता होए। इ'यां ही अस लोकां आस्तै करी सकदे हन, एह्दे बाद बी जे ओह् आपूं आस्तै कुछ निं करदे, तां ओहो जे लोकां आस्तै तुस कुछ निं करी सकदे। उसदे अल बी ओही चुनाव हा जेह्ड़े मेरे अल हा। अस दोएं शोशन करने आह्ले परिवार च बड्डे होए। मेरा तां असल च उस तों बी ज्यादा बुरे तरीके तों शोशन होएआ, पर असल च तां ओह्दा शोशन होएआ बी निं। ओह् तां शोशत परिवार दा बस हिस्सा ही हा। फिर बी ओह् कदें गैहराई च जाई के डटेआ निं रेहा। ओह् चीजां गी दबाव च निं करदा हा। ओह् एहसासां मताबक चलदा रेहा। सोच दे जरिए कंट्रोल होंदा होएआ ज्यादा बिगड़ी गेआ। मिगी उसदा निजी समान भेजेआ गेआ। में दस्सनी आं, मेरे अग्गें खुलासा होएआ उसदा निजी समान, में कल्पना बी निं करी सकदी ही। 8 बाई 2, 11 दे आकार दे लफाफे बंद, इन्ना ही काफी निं हा। इक पीले रंग दा लफाफा हा, पर एह् काफी निं हा जिस कन्नै में उसदी जिंदगी पकड़ी सकां। कन्नै फिरी मेरी जिंदगी प्रभु दी कृपा कन्नै, आशीष कन्नै भरी होई, प्रभु दे तत्वां उप्पर चलने आह्ली, उसदे कन्नै डटी के रैह्ने आह्ली, कन्नै चीजां गी दबांदे होए गलाने आह्ली। पूरी जिंदगी में कुसै दा शिकार बनी के निं रैह्ङ, में जीत हासल करङ। में अपना जीवन बेकार निं गुआना चांह्दी कि कुसै ने मेरे कन्नै कुछ कीता। इस बोझ थल्ले जिसलै में कशोरी ही, में एहो जेहा कुछ निं करने आह्ली आं। में तुं'दे गी दस्सनी आं, जे प्रभु कुसै आस्तै कुछ करदे हन, तां प्रभु तुं'दे आस्तै बी कुछ करङ। तुस सुने करदे ओ ना, जे प्रभु कुसै आस्तै कुछ करदे हन, तां ओह् तुं'दे आस्तै बी कुछ करङ। तुं'दे अल चुनाव ऐ। बाकी छोटी सोच कन्नै आपूं गी उप्पर चुक्कना ऐ। जीवन संतोष देने आह्ला नेईं, पर प्रभु इंसाफ करदे हन। तुस सुनेआ ना, जिंदगी संतोष देने आह्ली नेईं ऐ। उस पर गुस्सा होने दी गल्ल निं ऐ। जे ओह् संतोष देने आह्ली निं होए, तां बी प्रभु इंसाफी हन। जे तुस गलत चीजां गी लैंदे ओ, कन्नै उन्हां गी स्हेई बनांदे ओ, पर जे तुसां च पैह्ले तो ही मजबूती कन्नै सुरक्षा दी सोच है निं, जे तुस अपना मन त्यार ही निं कीता कि केह् पार जाने आह्ली आं में, में अंदर दबाए होए अग्गें दी तरफ मजबूती कन्नै चलंग, तां में तुसां कन्नै अज्ज चाह्न्नी आं कि मनै गी त्यार करो। जे तुं'दी पैह्ली सभा ऐ, कन्नै जे तुस साढ़े कन्नै हे कल शुरू तो, तां अज्ज तुआकी तीजा डोज मिले दा ऐ, कन्नै तुस लगभग अपने रस्ते पर ओ, कुछ चुने फैसले करने आस्तै। लोक दुखी होंदे हन, पर प्रभु दा शुक्रिया कि अस फिरी स्थापत होंदे हन। तुसां दुखी होंदे होए बी स्हेई गी चुनी सकदे ओ। उस आस्तै अनुशासन दी लोड़ ऐ। आओ अस हुन दिखदे हन इब्री 12:11। अजकल हर तरीके दी ताड़ना आनंद दी निं ऐ। केह् कोई गलांगा अमीन? पर शौक दी गल्ल दिखदी ऐ कि जेह्ड़ा उसगी सैह्न करदे-करदे उन्हां गी चैन कन्नै धर्म दा फल बी मिलदा ऐ, इत्थै ही रुकी सकदे हन, अनुशासन नेईं। कन्नै जिसलै तुस आपूं गी अनुशासित करे दे होंदे ओ ते तुआकी कुछ करने जि'यां निं लगदा, पर कि'यां बी करने दा इरादा करदे ओ, तुआकी लगदा ऐ कि ओहो जेहा करने च गलत केह् ऐ? पर एह्दे बजाए तुस चुनो कि स्हेई केह् ऐ, उस कन्नै तां खुशी निं मिलग। पर सोचो, बाद च केह् होने आह्ला ऐ, तुआकी फल मिलने आह्ला ऐ। आओ, मिगी तुसां कन्नै गल्ल करनी ऐ कि प्रभु फल देने आह्ले हन। एह् इक लय ऐ। इब्रियन 11:6 गलांदा ऐ कि में यकीन दे बगैर असां प्रभु गी खुश निं करी सकदे। कन्नै जेह्ड़े अस अल आंदे हन, उन्हां गी दो चीजां पर यकीन करना ऐ केह् नो, पर सिर्फ इन्ना काफी निं ऐ। ओह् फल दिंदा ऐ जेह्ड़ा उसगी मेह्नत कन्नै तोपदा ऐ। इसदा मतलब तुस जानदे ओ, जे तुस स्हेई कम्म करदे रैंह्दे ओ, तां आखर च तुआकी उसदा स्हेई नतीजा मिलदा ऐ। एह् बिल्कुल पक्का ऐ। तुस सुनै करदे ओ ना? पर में तां काफी वक्त तो स्हेई गलाए करदी आं, कन्नै मिगी कोई फल निं मिलेआ। किन्ने वक्त तो तुसां करे करदे ओ? में पैह्ले तो इसगी इक साल तो करे करदी आं। इक रात मेरे अल इक जनानी आई, उसगी में हल्ले बी भुल्ली निं आं। ओह् गुस्से च ही, ओह् कमर पर हत्थ रक्खी के गलाई दी ही, "मिगी मेरे पैसे वापस चाहिदे।" में पुच्छेआ, "किस आस्तै?" उन्नी गलाया, "में सारी चीजां 2 हफ्ते ते करै करदी आं, कन्नै मिगी कोई बदलाव निं आया।" मतलब, कुल मिलाई के में इन्ना करी सकनी आं कि उसदे मूंह पर हस्सी निं सकदी। में सोचेआ, "ओह् प्यारी मिट्ठी जेही भैन, तुसां की हल्ले तक इशारा ही नेईं मिलेआ? मतलब, 2 हफ्ते तो तुस अपनी जिंदगी बर्बाद नेईं करी पाई। इस आस्तै तां अद्धी जिंदगी गुजरी जंदी ऐ। असां प्रभु गी जरा जेहा वक्त देई सकदे हन।" आमीन। एह् सिर्फ लंबा खिचदा होएआ, तुआकी कुछ होर खरा करना ऐ, बस प्रभु तो डरी के रैह्ना ऐ। एह् तुं'दा चयन ऐ। तुआकी तिन्न चयन करने आह्लियां चीजां दिंदियां। तुस इक चुनी सकदे ओ, तुसां अतीत दे दर्द गी हल्ले दबाई सकदे ओ, तुसां बोली सकदे ओ, "में इ'यां निं जीना ऐ, मिगी निं जीनी दयनीय, दुखी, अप्पू पर तरस खाने आह्ली जिंदगी, पापी भावना कन्नै, अतीत च हमेशा दोशी कन्नै, पापी भावना दे एहसास कन्नै चलने आह्ली जिंदगी, सब तो गुस्सा होई के चलने आह्ली जिंदगी, एहो जेही जिंदगी में निं जीना चांह्दी। अग्गें मिगी एहो जेही जिंदगी नेईं जीनी ऐ।" कन्नै अज्ज तुस फैसला लेई सकदे ओ कि में प्रभु दे वचन दे मताबक सब कुछ अपनी जिंदगी च लागू करंग, में आजाद रैंह्ग। एह् फैसला तुस हल्ले ही लेई सकदे ओ जां फिरी बाद च लेई सकदे ओ, कन्नै फिरी तां तक दयनीय रेही सकदे ओ जां तुस अपनी वेदना कायम रक्खने दे बारे च चुनी सकदे ओ। तिन्न विकल्प। ओह् हन अतीत दे दर्द गी हल्ले दबाई देना, बाद च करना, कन्नै दयनीय रैह्ना। जिल्ले तक तुसां आखर च प्रभु दे जेह्ड़े चांह्दे हन ओह् नेईं करदे, जां फिरी दर्द गी हमेशा हमेशा आस्तै रैह्ने देओ। कन्नै मेरे आस्तै बुरी गल्ल एह् ऐ कि मसीह अपने दर्द गी कायम रखदे हन। तुसां सुर्ग जाई सकदे ओ। सुर्ग जाने आस्तै जरूरी नेईं कि तुस मरो, पर तुस जीवन दा आनंद इत्थें ही चुक्की पांग। तुस कुसै दे उदाहरण ने गवाही नेईं लैंग। बदली होई जिंदगी तो बधी के कोई गवाही नेईं ऐ, तुआकी मलूम ऐ। एह् कोई म्हान प्रवचन नेईं ऐ। तुं'दे परिवार आस्तै, दोस्तां आस्तै तुआकी प्रभु ने बदली दित्ता ऐ। तुं'दे च बदलाव होआ ऐ। एह् दिक्खना इकदम अलग अंदाज च, एह् म्हान सनेहा ऐ। मेरे शौहर गी मसूस हुंदा ऐ कि पिछले 45 साल च उन्ना लगभग 20 जनानियां कन्नै ब्याह् कीता ऐ, कि'यां कि में हर बेल्लै बदलदी रैंह्दी आं, में बिल्कुल बदलदी रैंह्दी आं। आमीन। उन्ना गी बाह्र जाई के कुसै होर गी पकड़ी के लेआने दी लोड़ निं ऐ। उन्ना गी तां हर हफ्ते बदली होई मिलदी ऐ। आमीन। हर कुसै गी अपनी जिंदगी कि'यां जीनी चाहिदी ऐ, दस्सना बंद करो, कन्नै कि'यां जीनी चाहिदी ऐ, एह् दस्सो। लोकां दे अग्गें जी के विखाओ, जेह्ड़ा स्हेई ऐ, ओह् करो। जे उसगी नेईं बी चांह्दे, तां बी। हून अस जाए दे हन, बाइबल च मेरी पसंद दी जगह ऐ यशायाह 61:7-8। तुस गलांगे कि सिस्टर जायज, मिगी तां सिर्फ तुआकी जित्त चाहिदी ऐ। में गलाना चाह्न्नी आं, मेरे प्यारे छोटे दोस्त, कि बस मर्जी कन्नै मिगी एह् निं मिलेआ, मिगी मिलेआ ऐ दबाव पाने तो, दबाव पाने तो, अंदर तो कन्नै डटे रैह्ने तो, छड़ी देने गी ना करदे होए, हंजू भरे तलाब च तैरदे होए। यशायाह 61 अध्याय पूरा ही सोह्ना ऐ। दुखी कन्नै घायल लोकां आस्तै ओह् गलांदा ऐ, कि'यां सुआह दी जगह सोह्नापन, उदासी हटाई के खुशी कन्नै यश दा ओढ़ना ओढ़ावांगा। पर मिगी खास 7 कन्नै 8 वचन पसंद ऐ, कि'यां कि मेरे जीवने च काफी सारी शर्म ही जेह्ड़ा मेरे कन्नै होआ हा, ओह्दे कारण मिगी लगदा हा कि हून काफी देर होई चुकी ऐ, मेरा बचपना छिनी गेआ ऐ। मेरा भोलापन चोरी होई गेआ ऐ। मिगी निं लगदा हा कि कोई मिगी प्यार करग। मतलब, में पूरी तरह कन्नै हताश होई गेई ही। हून प्रभु ने मिगी केई गुणा वापस करी दित्ता ऐ, फिर बी मिगी बाइबल च यशायाह 61:7-8 काफी पसंद ऐ। ओह् मिगी काफी उम्मीद दिंदा ऐ। तुं'दी नाम धराई दे बदले तुआकी दुगना हिस्सा मिलगा। इसदा मतलब फल मिलंग। में इसगी डबल फॉर ट्रबल गलांदी आं। अनादर कन्नै कलंक दे संती तुस अपने हिस्से दे कारण जय जयकार करंग। तुस अपने मुल्क च, मिगी काफी पसंद ऐ, एह् एहो जेहा नेईं कि मरने दे बाद जिल्ले सुर्ग जांग, ओह् ताईं म्हान होंग, पर इस दुनिया च बी हल्ले जिंदा होंदे होए प्रभु ने गलाया, तुस अपने मुल्क च दुगने हिस्से दे अधिकारी होंग, जेह्ड़ा तुस खोई दित्ता ऐ, उस तो दुगना कन्नै हमेशा आनंदत बने रैंह्ग। प्रभु गी इस तो ज्यादा कुछ बी खरा निं लगदा कि एहो जेह् लोकां गी अपनाई के उं'दे जीवना च इंसाफ लेआइए कन्नै कुछ कीता जाए उन्हां आस्तै कन्नै उं'दे द्वारा। उं'दे आस्तै जेह्ड़े उन्हां गी छड़ी दिंदे हन, ओह् अपना मूंह खोंदे रैंह्दे हन। मिगी यकीन निं होंदा, मतलब, प्रमाणक तौर पर प्रभु मेरे जीवन च जेह्ड़ा कुछ बी कीता ऐ, में सोची बी निं सकदी ही, में विचार बी निं करी सकदी ही कि इन्ना सब दे बारे च ओह् गलांदे हन, जे तुस ईमानदार बने रेहो, कन्नै सारे दशमांश अर्पित करी देओ, तां प्रभु आसमान दे झरोखे खोह्ल्ली के तुं'दे उप्पर उम्मीद दी बारिश करंग, जेह्ड़ी तुस समेटी बी निं सकदे। में सोचनी आं कि प्रभु साढ़े आस्तै इन्ने खरे हन कि साढ़ा दमाग इसदे बारे च सोची बी निं सकदा। प्रभु इन्ने भले हन, कन्नै ओह् तुआकी नतीजे देने आह्ले हन। इस आस्तै यकीन करना शुरू करो। जेह्ड़ा खोई चुके ओ, उसदे बारे च सोचना बंद करो, कन्नै प्रभु दे नतीजे तुं'दे जीवन च कुछ हैन, इसदे बारे च सोचो। पुरानी तकलीफां दे बदले दुगनी दी उम्मीद करो। में पूरी जिंदगी फिरी पाने दी इच्छा निं रखंग। में उम्मीद करदी आं कुछ तां अनोखा होई जाए मेरे जीवने च अज्ज ही। केह् ख्याल ऐ तुं'दा? योहेब 2:25 गलांदा ऐ, "जेह्ड़ा खोया ऐ, उसदा नुकसान, उसदी भरपाई में करग, कन्नै तुस भरपूर खांग, कन्नै संतुश्ट होई जांग, कन्नै अपने प्रभु यहोवा दे नांऽ दा गुणगान करंग, कन्नै मेरी जनता दी उम्मीद फिरी कदें निं टुटंग।" जिसलै तुस मुश्किल हालातां तो गुजरदे होंदे ओ, ओह् मिगी असल च यकीन ऐ जे तुस मुश्किलां पर ध्यान दिंदे ओ, तां ओह् होर ज्यादा मुश्किल होई जंदियां न। जे तुस बस नतीजे पर ध्यान दिंदे ओ, जेह्ड़ा तुं'दे सैह्न करने कन्नै मेह्नत दे बाद मिलने आह्ला ऐ, तुस सैह्न करने दा मतलब जानदे ओ? मतलब ऐ शतानै गी हराना। शतानै दी बिल्कुल बी परवाह नेईं करनी। तुसां सैह्न करने दा मतलब जानदे ओ? तां एही उसदा मतलब ऐ कि तुस अपना मन त्यार करी लो कि में हुन शतानै गी हराने आह्ली आं, में उसते हार निं मनगी अपने पूरे जीवन च, कन्नै में प्रभु पर पूरा विश्वास रखगी, भरोसा रखगी। तां चलो, अपने मनै गी त्यार करो, कन्नै हुन साकी शतान गी हराना ऐ। मेरे अल असल च खरी खबर ऐ। तुं'दे एहसास गी तुआकी भविष्य च समर्पित निं करना ऐ। प्रभु अल खरी योजना ऐ। कन्नै एह्दे नतीजे तुं'दे आस्तै त्यार हन, तां उस कन्नै उसदी मदद मंगो। मेरे अल अज्ज इक असली खरी खबर ऐ। तुं'दे एहसास गी तुआकी भविष्य च समर्पित निं करना ऐ। प्रभु अल खरी योजना ऐ, कन्नै नतीजे तुं'दे आस्तै त्यार हन। तां उस कन्नै मदद मंगो, ओह् तुं'दे पुराने एहसास गी दबाई देंगा। तुं'दे जीवन आस्तै प्रभु दी खरी योजना ऐ। तुं'दे जीवन च सकारात्मक बदलाव आई जाए, कन्नै तुआकी जीत दी तरफ चलना चाहिदा ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।